थांनाय सालबारावबो जों फेरांकरिंगै तंगेसेबो क्लाइजाक तंगसंतनाय लुकरक जों फेरांकरिंग बाय तिनि सेबो मालदिया पाइथागो जों फेरांते तिनि सारमंति लाहार कासलायका सिमना आमसनि तंगसंतनाय लुकरक सिमना आमसनि बयरागी पारावो स्रांसाल फुंनि दामजो तामानि सिमी लाहार कासलायका आमसनि लुकरक ते खरां तिसालायका लाहार कासजों बाय बाबिंनि बखंद मालखंरक गोसाबायका काशना सानमुं जों फेरांते तिनि सेब खलारिया साक लाहार कासमनि रसाजाक लाक आमसनि लाहार कासनाय लुकरकनि पक्ष जामुं किसामिसा वाति वाखिनो सिमना आमसयो जों फेरांकरिंगै थांगौ हायनिबाय तेबो तिरंनि सेबो मानथया वाइदबायनो जों फेरांनि बारजाबो तंनाय तांफांरंनो तांबेलेंनो सागा फेबा मुंसा याफ्रि नाहारजाया यागलो कक्टो मानखेनो लाहार कासमो थायो थांगसुइका फारनि नायमथां रक ते लाहार कासनारो बाय कक सालायफानो फेबा ताबुकबो लाहार कासमनि रसाजायाखौ 4-5 दिन ধরে কারেন্টের সমস্যা 6-7 দিন ধরে জল পাই না জলের সমস্যা বাচ্চাটা চালুয়া যে অবস্থা আছে আমরা একদম জল কিনে আনি রান্না করব না বাচ্চা স্নান করাবো না কাম আমরা এখানে কোনো কল কুয়া কোনো সুবিধা নাই শুধু একমাত্র সাপ্লাই আমরা ভরসা এই সাপ্লাই কারেন্ট না হইলে আমরা খুবই কষ্ট হয় আমরা পাড়ার লোক চলতে এখানে মানে বিকল্প কোনো রাস্তা নেই শুধু খালি এই কারেন্টের আশাই আমরা আশা আর কি তাই এটা লেগে আন্দোলন আমরা